हो जी गोला नो मोर निंदिया। ओ मैं बेबो लवली गुड़िया, मोर सेल्फी बेबो पूरा छाई गोलू। ओ म्यूजिक। गोपदुल, अरे गोपदुल, घर में हस का? अरे रत्ना, हाय मोर रत्ना, मोर जान, मोर परिवार, मोर प्यार, दया की। आजा, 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 आजा ना वो, मोर प्रधानमंत्री वाला आवास कुरिया में घुसर जा। गोपदुल, तोर घर माचिस हे का? काबर, दुनिया ला आगी लगाबे का वो? तब तो फेर ये बात ला तोर दिमाग ले उतार दे, काबर कि तहूँ हा तो आगी कस भभकत। ये हाँस ना वो। अरे गोपदुल, हमला अच्छा नइ लागे। ए रसना, सुन ना, तोर कोलगेट में नमक हे वो? हाँ, हावे तो। सुन ना रसना, वो नमक ला लाबे वो, हमर घर के मुरई साग ना गऊ के माँ कसम सिट्ठा हवे, डाल के खाबो दोनों कितना। ता रे गोपदुल, काला काला गोठियाथस, माचिस ला दे भैया, हमला दीदी चिल्लाही। ओ रुक ना भाई, देवत तो हूँ। फेर एक ठो बात बता तो मोला, ए जेन चुंदी ल तुमन कान कोती रस्सी असन ला मारिथो, ते का हरे वो? एला ना गोपदुल, एला ना बुलबुल कहिथे, बुलबुल। अच्छा, बुलबुल। ओला चाहे बुलबुल कहे, चाहे चुलबुल कहे, हमला का करना हे तुम्हर मन से? फेर तुमन ना अइसने चुंदी रखथो ना कान में खोंच के, तहन ओही बुलबुल डहर ले नहीं बही। तुहर मुड़ी के जुआ ना कान में आथे अउ कनघौवा बन जथे। अउ तुमन ह तहन माचिस काड़ी में कान ला पूरा खदोर खदोर के माचिस काड़ी सिलवा देथो। अउ हमर जैसे ड्रामा ला बदनाम करथो, हमर बीड़ी पीथन कहिके। नहीं रे, हमर घर बाबू ना लाखड़ी ला हे, तेला भूंजे बर मांगत हन माचिस ला, हमर घर के खतम हो गे, तोर से मांगत रहेन गा। हाँ, मैं तोला माचिस दूँ बही, तहन मोला देबे नहीं ते लाकड़ी। अबे गोपदुल, अबे सारा गोपदुल, कहाँ खुसरत रे? चिटरा मारे जाबो। ये आगे सारा सनीचरा हा गतर के। माचिस दे रे, लाकड़ी भूंजबो, चोरा के लाए हों। कइसे रसना? कहाँ हे तोर बहिनी रीता? अरे रीता कथों, गीता कहाँ हे वो? नहीं हे बे, हमर घर माचिस वाचिस, त जा भी यहाँ ले। अरे दादा रे, सही बता, ये टूरी के चक्कर में मोला खेदा तक नहीं बे। चल बे, हट। रसना, ए रसना, तोला माचिस बर बोले रहेंव ना, का होइस? अरे दादा रे गीता, तोर चक्कर म सब काम बुता ल छोड़ के होगे मैं अलकरहा रीता। अब ते सही बता, माचिस मांगे बर आहस नहीं? चुप रे रोगहा, टेड़गा खूंटा। अरे तेरी गाड़ी मतलब बारी। ए गीता, सही बता, तोर बाबू काकर घर के लाकड़ी चोरा के लाहे हो? तोला का हे रे, हमर बाबू कहूँ चोरा लाय। तैं चुप ना बे, साले तोर चक्कर म मोरो सेटिंग खराब हो जाही। अउ थोरकिन देर में एकर बाबू घलो आतेच होही। अबे चुप, एकर बाबू कहाँ लाही, वो तो खोरवा हे। देख ना बे, टीवी ल कइसन आवाज में सुनाथे, न्यूज चैनल चलाथे तेला। हाव। कहाँ लाही? सुन ना रे, मोर बाबू के बारे में नाव साव बोलबे ना, तो ठीक नहीं होही। देथों। मोर बाबू बारे बोलबे ना, कुछ नहीं होही भाई, मैं आगे डौका आ कहा था। बड़ी खबर इस वक्त जम्मू कश्मीर से। पुलवामा में जहां सीआरपीएफ काफिले पर आतंकी हमला हुआ है, 12 जवान घायल हो गए हैं। साफ नहीं। बड़ी खबर इस वक्त जम्मू कश्मीर से। पुलवामा में जहां सीआरपीएफ काफिले पर आतंकी हमला हुआ है, 12 जवान घायल हो गए हैं। साफ नहीं है। अबे, ये मन ला का होगे, कइसे चल दिस ये मन ह? सही बता। अरे खाटी, एकर मन के ना बाबूजी ह ना आर्मी म रिहिस, पता हे? अउ ना एक बार के ना आतंकवादी हमला म ना ओकर बाबूजी ह ना अपन दोनों पैर ला खो दिस हवे। तभो ले बेचारा के ना अभी तक ले हार नहीं माने हे, अउ ओकर अंदर के ना खून ह अभी भी खौलत हे। अइसे का? कहाँ खौलत होही रे? ता जी। अउ ना भाई खाटी, ओकर बाबू भी जब भी ना अइसन समाचार ला सुनथे ना हमला वाली ला, तो घर के ना सामान मन ला तोड़ फोड़ करे धर लेथे। भाई, ये ह ना चार चार झन आतंकवादी से अकेला लड़े रहिस हे। अउ हमर देश के जवान मन में अइसने हमला होही, त का ओकर खून नहीं खौलही? का तोर खून नहीं खौले? देख भाई खाटी, अइसन बेरा म ना हमन ला सेना के साथ होना चाहिए। अउ रही बात आतंकवादी मन के, कायर तो हरे साला मन, अगर दम हे त आगू में आके लड़े। अइसने मरे से अच्छा हे कि हमन लड़ के मरन। जेन दिन अगर वो सारा मन पकड़ा गे ना, मैं मात्र सरकार से एक ही निवेदन करहूँ, साले मन ला ना उहिच कर मार दे। अगर सरकार नहीं मारही तो जे जेल में रखही ना, वहां घुस के मैं मारहूँ मैं। जेन सारा मन ना हमर देश के सेना के साथ अइसने अन्याय करथे ना, अगर वो मन ला हमर छत्तीसगढ़ के हवाले करही ना, तो हमर छत्तीसगढ़ के महतारी बेटी मन ही वो आतंकवादी मन ला ना गारी बखाना दे दे के ना मौत के घाट उतार दिही। तैं सही कहत हस भाई, हमर देश के नेता ऊपर अगर कोनो चप्पल भी फेंक के मार दिही ना, तो वो जवान ला इतना मारही, इतना मारही कि वो बेचारा के परान घलो छूट जाही। अउ वो नेता के करनी ला, ओकर भ्रष्टाचार ला, ओकर दलाली ला, ओकर सबो क्रियाकलाप ला दबा के रखही, लेकिन कोनो ला नहीं बताय। अउ जेन मन हा भाई हमर देश के सेना ऊपर ओकर मन के आघू म पथरा फेंक फेंक के मारथे, तभो ले ओमन ला कुछु नहीं करे, का ओमन ला पूरा छूट हे? वाह रे सरकार, तोरो कोनो जवाब नहीं हे। चप्पल मारे के धारा जेल हे अउ पथरा मरइया मन के कोनो धारा नहीं हे। एक्शन। फेर एक ठो बात पूछों का तोर से? पूछे ना करना। पूछ ना। हमन गोठिया। फेर ये तो बता बहिनी। अबे। हेलो, अगर वीडियो अच्छा लगा हो तो उसे लाइक कीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और अच्छे अच्छे कमेंट्स कीजिए। आई, का कहे? बस। ए, तो बस, हो गया ना? अब सब्सक्राइब कौन करी? आई, एक्शन। ये छी! चल फिर से। गला दबा दूंगी आपका। चल, चालू करते, बोल। अगर आप लोगों को हम लोग का वीडियो अच्छा लगा होगा तो वहाँ पे जो लाल बटन दिया है उसे दबाइए और लाइक करके अच्छे अच्छे कमेंट्स भेजिए। अब बाबा जी। उल्लू कौन बजाई? वो सब मैं नहीं बोलूंगी। अरे यार। वो सब मैं नहीं बोलूंगी भाई। वो संगी हो, बंद कर दे। नहीं करो, नहीं करो, बोल। अगर हमर मन के वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त हमर चैनल ला सब्सक्राइब करो और सब्सक्राइब मत, ताकि हमर वीडियो आप मन ला मिले झट ले। और लाइक और कमेंट करे बर झन भुलाओ संगी हो। The Lilesh Sinha show आप मन बर इसने हंसात, गुदगुदात और शिक्षा के वीडियो आप मन तक पहुंचाए बर बिल्कुल। दो हीरोइन हाय हेलो कर दो। पागल, पागल। चुड़ैल। चुड़ैल आबू। दुष्यंत आत्मा। दुखी आत्मा।